ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी, अच्छू अउ बच्चू के जोड़ी। हाँ, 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 बार रे अच्छू, जल्दी बार। अरे भाई, बारत हँव रे, बारत हँव, जल्दी बारत हँव। अबे बच्चू, ये माचिस तो सफा सिलिहा गे रे। देख, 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 कसनो करके बार भाई, सिलिहा गे तेमा ले। अरे बाप, जल्दी बारो रे बीड़ू। अरे ठंड में पूरा रुआ रुआ ठाड़ हो जा रहा है रे बाप। तोला तो मैं कहाथँव गा संजू बाबा, ये ठंड में तैं तो उघरा नंगरा घूमत हस। अरे बच्चू भाई, यही तो अपन के स्टाइल है रे बीड़ू। अरे बाप रे, एक साइड मारो और ना पूरा बनारस में उघरा घूमों रे बीड़ू। हाँ? अबे गंजड़ी मन ला जाड़ नहीं लागे रे बच्चू, वही नाम से साला मन मारथे, उघरा घूमत रथे गांजा ला फूक के। अरे बीड़ू लोग, मैं तो तुम लोग को कब से बोल रहा हूँ रे बाप, तुम लोग भी एक आध फूक लो रे भाई लोग, ठंडी सीजन में पूरा। गांजा फूकने से ना रे बीड़ू, पूरा माइंड फ्रेश हो जाता है, गर्मी चढ़ जाता है। हैं, तैं तो लोग लइका ल बिगाड़ देबे गा संजू बाबा। सब झन ला मना करथे त तैं हव पी कहत हस। अरे बच्चू भाई, अब जिसको पीना रहेगा वो पिएगा रे बीड़ू। मेरे बोलने और नहीं बोलने से फर्क थोड़ी ना पड़ता है रे बाप। अरे अच्छू, जल्दी बार ना बे तैं हा, जल्दी बार तो। अरे माचिस सफा सिलिहा गे कहत हँव ता। अउ घर में माचिसो नहीं है। माचिस नहीं है? आला अभी एक हफ्ता होय नहीं है, नवा पुड़िया लाए। 10 वाला बादशाही छाप के लेके आए हँव, जा देखबे पठेरा ल, बने पूजा करथन ते करा। हे, देख डारे हँव बाबू रे, पूरा घर के ओरना कोरना सब कोत ला छान मार डारे हँव मैं हा। आजकल हमर घर के माचिस कहाँ चल देथे पता ही नहीं चलत हे। अरे जाओ रे भाई, अच्छू भाई, जल्दी घर से कुछ जुगाड़ उगाड़ लेके आओ, इसको आग लगाओ रे बाप। हाँ, हाँ, जा ना बे अच्छू, घर में ना दिया में पोनी ओनी करके ले आ, वही ला बार के लेके आ, इकर जलाबो त जल्दी जलही। त माचिस नइ हे त कामा जलाहाँ रे? हाँ, जा ना गैस में बार के ले आ बे, जा जल्दी। हाँ, रुक, लेके आत हँव। हाँ। अति जाड़ लागत हे यार, आज अति। जल्दी आगी वागी बारा तो। साले गोल्डी, तैं तो खाली पैर घूमत हस अउ। देखत नहीं हस, मैं स्वेटर, जूता, मोजा दबा के बैठे हँव, दस्ताना वस्ताना हाथ में तेला। हाव बे, अति जाड़ लागत हे आज। अउ दे, संजू बाबा तो खतरो खिलाड़ी कस दिखत हे। ये ठंड में ये तो उघरा घूमत हे। अरे बीड़ू, सब साठ का कमाल है रे बाप। हाँ, हाँ, ला, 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 जल्दी ला, जल्दी ला। हाँ, अरे बीड़ू, सीधा ना उ दिया को लकड़ी में खपल दे। अरे खपलबे त नहीं बरे गा संजू बाबा, धीरे से धराय ब लगही एला। अब देख कैसे धरथे हा। धर लिस ना भंग भंग ले, अब मजा आही तापे म आगी ला। अरे बाप, जल्दी से जगह वगह पोटारना पड़ेगा रे बीड़ू लोग। अरे हाँ, हाँ गा संजू बाबा, अपन अपन जगह बना के रख ले रहा, वो पारा के टुरा मन आथे साला मन आगी तापे। ए, अभी देखबे कतका भीड़ होही ए करा। हमर ही अम्मा कौआ जात हे। वो क्यों रे बीड़ू, काहे तंग करते हो मम्मी को? अरे ओकर कहना ये हे गा, ये ठंड में इतना आगी बारत हन हमन हा, एक हफ्ता होय नहीं पाए हे, हमर घर के एक पुड़िया माचिस लेके आ रिस ना बादशाही छाप, ते पूरा खतम हो गे हे। अरे भाई, कितना भी आग लगाओ रे बीड़ू, एक पैकेट 10 रुपया वाला माचिस, अरे बीड़ू, पूरा एक महीना जाएगा रे बाप। ए, एक हफ्ता नहीं जाथे त एक महीना के बात करथस गा संजू बाबा। अरे बीड़ू, लेकिन मैं बोल रहा हूँ ना रे, हम लोग जितना माचिस नहीं जलाते होगे तुम लोग, पता है? ए, ये ठंड में कुड़हा आगी बराने गा। सिरा जाथे यार संजू बाबा। अरे बीड़ू, एक पाकिट, एक पूड़ा का बात हो रहा है रे बीड़ू। हाँ, हाँ हो, वो मा के ठा रथे, दसेच ठा तो रथे बस। अरे हाँ, हाँ, सिरा जाता होगा रे बाप, हटाओ उस बात को, काहे बहस करना रे बीड़ू। हाँ, हाँ, अबे अच्छू बच्चू, बारूद कहाँ हे रे? नहीं दिखत हे, कहाँ हे ता अभी? मैं तो ये दे हवे गोल्डी, आत हँव, रुक जा। ओ, उठ गे रे। साला फुसमुहा। साला कोन सा मार तुमन मुँह कान धो के बरस घस डारे हा। चल रे गोल्डी, हमन जाबो, एमन करा नी तापन आगी। ओ, कहाँ जाबे बिहना ले? हमन ह जात होबो ना कोनो कोती, तुमन ला का बताबो? वो खदान पार में जाके बैठे हे एमन ह टट्टी करे बा। चल, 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 जल्दी चलबो। भागा साला हगरा हो। ये साले बारूद अउ गोल्डी दोनों कोई अतका संगी हे कि टट्टी करे जाही, मुते करे जाही, त दोनों के दोनों संगेच में जाथे। अरे बाप, होता है रे, होता है रे, सबके टाइम में ना वैसने वैसने फ्रेंड होता है। अरे बाप, मेरा भी फ्रेंड सर्कल भारी खतरनाक था रे बीड़ू, जब मैं बचपन में छोटा था ना रे बीड़ू। अरे हाँ, हाँ गा संजू बाबा, बचपन में तो छोटेच रबे। तो उस टाइम ना रे भाई, तेरे भाई का ना पूरा रोला रहता था रे बीड़ू। सब संगी साथी का मेन लीडर तेरा भाई होता था रे बाप। हम लोग ग्रुप में चक करती आ गए रे बाप बचपन में। वो पूरा अलग टाइप के का देगा। अरे भाई, मजा आता था रे भाई बचपन का खेल रे बीड़ू। तो हो आगे वाला का खेले, टट्टी लागत तक करत हस। गा रे। वो भोभला दतला पूरा खतखदा गैंग। हमू ला जगह वगह दिहा भाई। अरे बैठा ना रे, सब झन बर जगह हे। हाँ, सब आराम से बैठो ना रे भाई लोग, सबके लिए जगह बचा है रे बाप। अउ यार भोभला दतला हो, का का चलत हे तुंहर पारा मोहल्ला में आजकल? अरे यार, का चली भाई बच्चू, आजकल के लइका मन जे पाते मन खवा कूदत हे। हे, त हमू मन ला कुदवावा न बे। अरे भाई अच्छू, आजकल के लइका मन ह दू तीन मंजिल ले खवा कूद देथे, तैं सकबे का? मैं कूदहां रे, मैं कूदहां। ओ काका, पूरा करिया। हाँ, ते जान लागत हे बे तुमन ला रे। हाँ, हाँ। अब मोर भाई पादो ह एती आइस हे का? नहीं आय यार करिया काका, एती बर तो पादो हा। पादो ला ना हमन देखे हन। हाँ, कहाँ हे वो? अम्मा बिहन्ना ले रोटी बना डारे, खोजत हे, कहाँ हे, खाही कहिके। अरे भाई, वो तो दार वाला के दुकान में बीड़ी लेगे, स्कूल पीछे जाके पीहां कहिस हे। हैं? का बीड़ी लिस हे? ओला ना स्कूल कोती जाके पीबो घलो कहिस हे। कोन कोन रहिस ओमन अउ? अकेले तो रहिस हे पादो भाई ह यार। हैं, साला, बहिर कर जात कहिके बीड़ी लिस हे अउ स्कूल कोती जाके पीथे वो। मतलब रोज उसने करत होही साले पादो हा। तैं साला सफा चोदू हस ना। तैं सफा गधा हस ना, तेकर तोर चुतिया बना देत होही बहिर करे जात ह कहिके। चला तो, चला तो पकड़थन साले ला आज। पियत पा जाए ना पादो ला आज, तो सीधा मौसी ल फोन लगा के ले जाओ तोर टूरा ल कहिहां। चलन दे, चलन दे, अच्छू बच्चू, चला तो पकड़बो साले ला। कहाँ गे रे भोभला वो हा? स्कूल कोती तो जाहां कहिस हे भाई वो हा। चला ना देखथन सब कोती छानबीन करके। हाँ, हाँ, चला चलथन। अति जाड़ हे रे। हंसाहो बे बंसारूद। चला, चला, जल्दी निकाला ता, आज के जुगाड़ ला कोन लेके आए हा? हाँ, आज के जुगाड़ ला ना, पादो लाए हे। साले गोल्डी, तोला कहे रहे त तैं काबर नी लाए? मोर करा पैसा नी रहिस हे बे। ये पादो आथे त 1 रुपया के बीड़ी ल बस लेके आथे, अउ तैं लाथस त बढ़िया सिगरेट लाथस, 7-8 रुपया वाला। हंसा बे बंसारूद भाई, हंसा हमेशा सिगरेटेच नंसई पीना चाहिए। कंसबू कंसबू बिन सीढ़ियो पीना चाहिए। 50 रुपया के एनसे कट्टा लाए हे दीपक बिन सीढ़ी। एक एक झन दू दू तीन तीन ठा पीबो ना, तभो ले नंसई सिराए। हाँ, चल तैं जल्दी निकाल, तैं बीड़ी लाए हस तेला। अउ माउथ फ्रेशनर लाए हस ना, नहीं तो मुंह अति महकथे, घर जाबो तब पकड़ा जाबो। हंसाव, हंसाव, लंसाए हे न रे। 3 रुपया के चिंसिलगम लाए हे, पीबो तेकर ले खंसाबो, तह नहीं महके घर जाबो ता। दे तो, दे तो, निकाल एक ठा शुरू मोर बर जला। हंसाव, हंसाव, रुनसू के दे देन से था। हाँ, ये तो ठुठी बीड़ी कस दिखथे यार। ननसही, ननसही, ये ह इंसिसने दिखथे। धनसर, धनसर, ये उन सुलगाए आगी म। तहाँ देन सेकबे कइसे धुन सुआ देथे। हाँ, हाँ, ठीक हे। मुंसू म भर के उन सुलगा न भाई बारूद। हाँ, हाँ, सुलगात हँव मुंह म भर के। हाँ, सुलगा बाबू, सुलगा बाबू। अब, मैं ना भैया, मैं ना भैया। ई साले पादो हम जबरदस्ती मोर मुंह भरवा दिस बीड़ी ला। हे, साला देख तो कतका झूठ बोलत हे। बाबू, तोर पुर गे आज। साला पादो, बीड़ी बिसाथस दार वाला दुकान में। अब देखबे बाबू रे, मौसी बलात हे कमाए खाए गे हे तेती ले। आफत ला हमन के ऊपर में छोड़ के गे हे कहिया। तोर टूरा सफ्फा बिगड़ गे हे कहिया, गांजा वांजा पीथे कहिया। ननसही बे करिया, ननसही बे, बड़े अम्मा ल घनसलो मत बताबेन बे। हाँ, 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 हम तो कछु नहीं जानन भाई, हम तो आगी तापे आ रहेन। हाँ, थोकन अउ लेट हो रहतिस त पूरा ताप दे रहते आगी ला, हमन तो जानत हन। अरे बीड़ू लोग, पीते हो तो पीते हो बोलो ना रे बाप, काहे छिपा रहे हो रे बीड़ू? नहीं गा संजू बाबा, बीड़ी काला कथे तेला तो मैं जानबे नहीं करा। साला हो, रोज टट्टी करे आथे ही करा। तभे हमर घर के माचिस सिराथे भका भक। ई टूरा मन मंगाथे भैया माचिस ला। बाबू, तैं हमन करा मार खाबे ते अलग बात हे, तोला साक्षात देखे हन हमन ह। चल दोती घर, अम्मा अलग से सोटही तोला। अभी धर के लायस ना घर के माचिस ला। हाँ, ई टूरा मन मंगाइस हे मोर करा। त साला बीड़ी तोर मुंह बोजी सीमन हे कि तैं इच्छा धरे हस? हमन सपट के सब ल देखत अउ सुनत रहेन। हाँ रे बारूद भाई, तू ही तो पादो भाई से मंग के पिया है बीड़ी, मैं देखा हूँ। त संगी हो, तुहरो घर के लइका मन इसने लुका लुका के बीड़ी सिगरेट पियत होही, ध्यान दिहा। अउ जे जे मन बीड़ी सिगरेट पीथा ते मन आज ही छोड़ा। त वीडियो कैसे लागिस हे कमेंट करके बतावा। मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार। वीडियो लाइक नहीं करे त लाइक करा, चैनल में नया है त सब्सक्राइब करा।